पूरा विकास रुक गइल बा, देवर हो सपना टूट गइल बा। ऐसन पीएम जल्दी हटाई, सब कर मनवा रूठ गइल बा। का भइले भौजी? सुना ना, पूरा विकास रुक गइल बा, देवर हो सपना टूट गइल बा। ऐसन पीएम जल्दी हटाई, सब कर मनवा रूठ गइल बा। तो काहे चिंता लेत बारू ये भौजी, सपना साकार होई। कैसे होई? तो सुना, 24 में 80 पार होई, सब सरकार होई। 24 में 80 पार होई, सब सरकार होई। दिन प दिन बढ़ल जाता महंगाई, मुर्ख बना के दिहना फसाई। अरे आज पता चलल मिली नौकरिया गौवा सहरिया, रही खुशहाल हो। पेंशन लैपटॉप फिर से बटाई, काम होई बेमिसाल हो। तो भौजी भैया अखिलेश आई है, केहू ना लाचार होई। साचो का? 24 में 80 पार होई, सब सरकार होई। 24 में 80 पार होई, सब सरकार होई। अखिलेश भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अखिलेश भैया जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। रोवेले जनता किसान व्यापारी, शासन खराब बाटे बढ़ल महामारी। महामारी हो